पंजाब अदालत इस्लामाबाद में नूरियाबाद पावर प्लांट में मुबैना मनी लॉन्ड्रिंग केस जी ॿुधणी थी आहे। ॿुधणी जे हवाले सां अव्हांखे अपडेट कयो पिया त जज मोकल ते हुजण सबबि रेफरेंस जी ॿुधणी खां सवाइ कार्रवाई मुलतवी कई वई। रेफरेंस जी ॿुधणी 6 अप्रैल ताईं मुलतवी कई वई। ख़बर अव्हांखे ॾियूं पिया एहतसाब अदालत इस्लामाबाद में नूरियाबाद पावर प्लांट में मुबैना मनी लॉन्ड्रिंग केस जी ॿुधणी थी आहे। ख़बर अव्हांखे ॾियूं पिया जज मोकल ते हुजण सबबि रेफरेंस जी ॿुधणी खां सवाइ कार्रवाई मुलतवी कई वई। रेफरेंस जी ॿुधणी 6 अप्रैल ताईं मुलतवी कई वई। एहतसाब अदालत इस्लामाबाद में नूरियाबाद पावर प्लांट में मुबैना मनी लॉन्ड्रिंग केस जी ॿुधणी थी आहे। जज मोकल ते हुजण सबबि रेफरेंस जी ॿुधणी खां सवाइ कार्रवाई मुलतवी कई वई। रेफरेंस जी ॿुधणी 6 अप्रैल ताईं मुलतवी कई वई आहे। अपडेट कयूं पिया अव्हांखे ख़बर जे हवाले सां एहतसाब अदालत इस्लामाबाद में नूरियाबाद पावर प्लांट जे मुबैना मनी लॉन्ड्रिंग केस जी ॿुधणी थी आहे। तफ़सील मालूम कंदासीं। लाइन ते मौजूद आहे केटी न्यूज़ रिपोर्टर इब्राहिम कुंभर। जी इब्राहिम, अपडेट कजो। बिल्कुल सिंध के वॾे वज़ीर समेत ॿियनि जेके नूरियाबाद केस में बरियत जी दरख़्वास्तूं दाख़िल कयूं, केस ख़ारिज करण जी दरख़्वास्तूं दाख़िल कयूं, उन ते अॼु बि दलील मुकमल न आहिनि थी सघिया ऐं अॼु एहतसाब अदालत जे जज मोहम्मद बशीर इन मामले जी ॿुधणी कई आहे। उन मौक़े ते अॼु दलील जेके आहिनि उहो मुकमल करणा हुआ पर दलील मुकमल न आहिनि थी सघिया। उन करे अदालत हिन केस जी ॿुधणी जेका था उहा ईंदड़ मुलतवी करे छॾी आहे। अदालत जो चवणु आहे त ईंदड़ ॿुधणी ते वधीक जेके थिए नूरियाबाद केस जे हवाले सां दलील ॾिना वञनि। एहतसाब अदालत 6 अप्रैल ताईं जेका था ॿुधणी मुलतवी कई आहे। अदालत जो चवणु आहे त हिन रेफरेंस ते वधीक दलील घुरिजनि छाकाणि जो बरियत जूं दरख़्वास्तूं मुख़्तलिफ़ दरख़्वास्तूं आहिनि। उन ते 6 अप्रैल ते समूरनि धुरियुनि खां दलील तलब कया विया आहिनि। जी इब्राहिम कुंभर, तफ़सील ॿुधाइण लाइ महिरबानी।